अथ इन्द्राक्षी स्तोत्रम्। ॐ अस्य श्री इन्द्राक्षी स्तोत्रमहामन्त्रस्य पुरन्दर ऋषिः अनुष्टुप् छन्दः इन्द्राक्षी देवता लक्ष्मीं बीजं भुवनेश्वरीं शक्तिः महेश्वरीं कीलकम् इन्द्राक्षी प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः करन्यासः इन्द्राक्षीम् अंगुष्ठाभ्यां नमः भुवनेश्वरीं तर्जनीभ्यां नमः महेश्वरीं मध्यमाभ्यां नमः अम्बुजाक्षीम् अनामिकाभ्यां नमः कात्यायनीं कनिष्ठिकाभ्यां नमः कौमारीं करतलकरपृष्ठाभ्यां नमः अङ्गन्यासः इन्द्राक्षीं हृदयाय नमः भुवनेश्वरीं शिरसे स्वाहा महेश्वरीं शिखायै वषट् अम्बुजाक्षीं कवचाय हुं कात्यायनीं नेत्रत्रयाय वौषट् कौमारीं अस्त्राय फट् भूर्भुवः स्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम् नेत्राणां दशभिश्शतेः परिवृताम् अत्युग्रचर्माम्बराम् हेमाभां युवतीं विलम्बितशिखामामुक्तकेशाननाम् घण्टामण्डितपादपद्मयुगलां नागेन्द्रकुम्भस्तनीम् इन्द्राक्षीं हृदि चिन्तयामि सततं प्रत्यक्षसिद्धिप्रदाम् इन्द्राक्षीं द्विभुजां देवीं पीतवस्त्रद्वयान्वितां वामहस्ते वज्रधरां दक्षिणेन वरप्रदाम् इन्द्राक्षीं सह युवतीं नानालङ्कारभूषितां प्रसन्नवदनां भोजाम् अप्सरो गणसेविताम् इन्द्रादिभिः सुरैर्वन्द्यां वन्दे शङ्करवल्लभाम् एवं ध्यात्वा महादेवीं जपेदिष्टार्थसिद्धये। इन्द्र उवाच इन्द्राक्षी नाम सा देवी दैवतैः समुदाहृता गौरी शाकम्भरी देवी दुर्गा नाम्नीति विश्रुता कात्यायनी महादेवी चण्डखण्डा महातपाः सावित्री सा च गायत्री ब्रह्माणी ब्रह्मवादिनी नारायणी भद्रकाली रुद्राणी कृष्णपिङ्गला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी मेघस्वना सहस्राक्षी विकटांगी जडोदरी महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अजिता भद्रदानन्दा रोगहर्त्री शिवप्रिया शिवदूती कराळी च शक्तिश्च परमेश्वरी महिषासुरसंहारी चामुण्डासुरमर्दिनी इन्द्राणी चेन्द्ररूपी च इन्द्रशक्तिः परायणी शिवा च शिवरूपा च शिवशक्तिः परायणी सदा सम्मोहिनी देवी सुन्दरी भुवनेश्वरी आर्या दाक्षायणी चैव गिरिजा मेनकात्मजा वाराही नारसिंही च भीमा भैरवनादिनी श्रुतिस्मृतिर्धृतिर्मेधा विद्या लक्ष्मी सरस्वती अनन्ता विजया पर्णा मानस्तोका पराजिता भवानी पार्वती दुर्गा हैमवत्यम्बिका शिवा शिवा भवानी रुद्राणी शङ्करार्धशरीरिणी
मृत्युञ्जयी महामायी सर्वरोगप्रणाशिनी ऐरावतगजारूढा भूषिता कनकप्रभा एतैर्नामपदैर्दिव्यैस्तुता शक्रेण धीमता आयुरारोग्यमैश्वर्यम् अपमृत्युभयापहम् क्षयापस्मारकुष्ठादि तापज्वरनिवारणम् शीतज्वरनिवारणम् सन्निज्वरनिवारणम् उष्णज्वरनिवारणम् सर्वज्वरनिवारणम् शतमावर्तयेद्यस्तु मुच्यते व्याधिबन्धनात् आवर्तयन् सहस्रं तु लभते वाञ्छितं फलम् एतत् स्तोत्रं जपेन्नित्यं सर्वव्याधिविनाशनं रणे राजभये चोरे सर्वत्र विजयी भवेत् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते त्रिपाद्भस्मप्रहरणः त्रिशिरा रक्तलोचनः समे प्रीतिसुखं दद्यात् सर्वामयपतिर्ज्वरः ज्वरं च ज्वरसारं च ज्वरातिसारमेव च सन्निपातज्वरं चैव शीतोष्णज्वरमेव च कुबेरन्ते मुखं रौद्रं नन्दिमावह ज्वरं मृत्युभयं घोरं ज्वरं नाशयते ज्वरः ज्वरराजाय विद्महे त्रिशिरस्काय धीमहि तन्नो ज्वरः प्रचोदयात् भस्मायुधाय विद्महे रक्तनेत्राय धीमहि तन्नस्त्रिपात् प्रचोदयात् ज्वालामालाय विद्महे वज्रदंष्ट्राय धीमहि तन्नो ज्वरहरः प्रचोदयात् मृत्योस्तुल्यं त्रिलोकीं ग्रसितुमतिरसान्निःसृताः किन्नु जिह्वाः किं वा कृष्णाङ्घ्रिपद्मद्युतिभिररुणिता विष्णुपद्याः पदव्यः प्राप्ता सन्ध्या स्मरारे स्वयमुतनुतिभिस्तिस्र इत्योह्यमानाः देवैर्देव्यास्त्रिशूलक्षतमहिषजुषो रक्तधारा जयन्ती मातर्मे मधुकैटभग्निमहिष प्राणापहारोद्यमे हेला निर्मितधूम्रलोचनवधे हे चण्डमुण्डार्दिनी निःशेषीकृतरक्तबीजधनुजे नित्ये निशुम्भापहे शुम्भध्वंसिनि संहराशुदिरितं दुर्गे नमस्तेऽम्बिके हरिः ओम्।